ओडिशा रे आसंता 12 तारीख पर्यंत बिजुली घड़घड़ी सह वर्षा संभावना। ओडिशा रे आसंता 12 तारीख पर्यंत बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेबार संभावना रहिछि। राज्यर विभिन्न स्थान रे मौसुमी सक्रिय रहिथिबा जोगु पाग मेघुआ रहिबा सह स्वल्प धरणर वर्षा मध्य हेउछि। विशेष सूचना और सतर्कता। वर्षा और पवन 10 रु 12 तारीख जाए राज्यर विभिन्न स्थान रे बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेबार संभावना रहिछि। तेबे 10 तारीख रे सुंदरगढ़, अनुगुल, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर एवं भद्रक जिल्ला रे वर्षा सह बिजुली घड़घड़ी हेबार संभावना रहिछि। एही जिल्ला गुड़िको पाई येलो वार्निंग जारी करा जाइछि। गुरुवार केन्दुझर, बालेश्वर, भद्रक, अनुगुल, सुंदरगढ़ और मयूरभंज जिल्ला रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा सह 30 रु 40 किमी बेगरे पवन बहिबार संभावना रहिछि। लघुचापर प्रभाव उत्तर पश्चिम बंगोपसागर एवं संलग्न उत्तर ओडिशा, पश्चिम बंग उपकूल रे सृष्टि होइथिबा अवपात दुर्बल होई सदृश लघुचापरे परिणत होइछि। एही सदृश लघुचाप उत्तर पश्चिम मध्य प्रदेश एवं एहा संलग्न दक्षिण पश्चिम और उत्तर पश्चिम अंचल रे सक्रिय रहिछि। आगामी पाग आसंता 5 दिन पर्यंत केतेक जिल्ला रे बिजुली घड़घड़ी सह हालुकारु मध्यम धरणर वर्षा संभावना रहिछि। 12 तारीख रे उत्तर ओडिशा आकाश रे एक घूर्णिबलय सृष्टि हेबाकु जाउछि, जहा प्रभाव रे पुणी थरे प्रबल वर्षार संभावना रहिछि।